सांगी फरोश शहर खां रिपोर्ट करे रहियो आहे गुलाम मुस्तफ़ा खुसो। समूरी सिंध जियां सांगी फराव में 1 डिसंबर सकाफ़ती ॾियारे जे हवाले सां जिस्कम जे सॾ ते ज़बरदस्त रैली कढी वई, जंहिंमें शहरनि वॾे अंग में शिरकत कई, जंहिंमें सिंध जे जीआरपी जे वाइस ज़रिए सिंधु दरिया मां पंजाब कैनाल करण ख़िलाफ़ ज़बरदस्त एहतजाज रिकॉर्ड करायो वियो। करारदाद पास कई वई, जंहिंमें हुकूमत जे वक़्त खां पुरतौर मुतालबो कयो वियो त फिलफौर कैनाल रद्द कया वञनि। सिंधु दरिया असांजो जियापो आहे, उन ते कंहिं क़िस्म जो कैनाल असां सिंधी माण्हू कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कंदासीं। समाजी सरवानन अली हसन चांडियो, जहांगीर पंवर, अली मुर्ता ॾाढाई समेत सांगी फराव जी इर्द गिर्द जे सियासी ऐं समाजी रहनुमान शिरकत कई।